बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मां आमरीन ज़हरा मां तव्हांखे पंहिंजे यूट्यूब चैनल सिंध में वेलकम कयां थी। अॼु मां तव्हांखे हिकु अलॻि क़िस्म जी वीडियो ॾेखारींदमि। अॼु जी वीडियो में असां तव्हांखे कागज़ जी कटिंग करणु ऐं उन कटिंग मां फ्लावर्स ठाहिणु सेखारींदासीं। पने जा गुल कीअं ठाहिया वेंदा आहिनि, केॾे ख़ूबसूरत नमूने सां उन्हनि जी कटिंग करे उन्हनि जी सेटिंग कई वेंदी आहे। इन जे लाइ ज़रूरी आहे त तव्हां असांजी वीडियो एंड ताईं ॾिसो ऐं तव्हां सिखो ऐं तव्हां उन्हनि खे पंहिंजे ॿारनि खे सेखारियो त जीअं उहे पननि मां एॾा ख़ूबसूरत गुल ठाहे ऐं पंहिंजे घर खे ख़ूबसूरत बनाइनि। अचो त अॼु असां तव्हांखे पननि मां गुल ठाहिणु सेखारियूं था। पोइ तव्हांखे कीअं लॻी असांजी अॼु जी वीडियो? ॿाहिरां महिरबानी कमेंट सेक्शन में वञी कमेंट करे ॿुधाईंदा त तव्हांखे असांजी अॼु जी वीडियो कीअं लॻी ऐं छा तव्हां इन वीडियो खे पंहिंजे घर में पंहिंजे ॿारनि सां शेयर करे ऐं अहिड़े फ्लावर ठाहिण जी कोशिशि कई। जेकॾहिं हा त ज़रूरु कमेंट करे ॿुधाईंदा ऐं अगरि तव्हांखे असांजी अॼु जी वीडियो पसंदि आई आहे त लाइक ऐं शेयर ज़रूरु कंदा। थैंक यू।